की रो रो के अखिया लाल भइल, हमरो बुरा हाल भइल। की रो रो के अखिया लाल भइल, हमरो बुरा हाल भइल। जमुना के नाम मोहब्बत ह, ओकरे चक्कर में हमार जिंदगी खराब भइल। बेवफा तुहरे चलते प्यार में बदनाम हो गई। की पता न चलल कि कौना गलती के सजा दियलू, की पता न चलल कि कौना गलती के सजा दियलू। हई प्रमोद भाई के दिल तोड़ के लागता कि दोसरे के माजा दियलू। जोरे तोरा माई के जेकरा के मन करे दे। अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहत रहो तो भाई लोग कमेंट कर लो, और ये हमरा चैनल पर नया बार लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। हमारा चैनल के नाम है यूट्यूब बिहारी शायरी मस्ती।